सुद्धवो बीजं शक्तिर्देवकी नन्दनः त्रिसामाहृदयं तस्य शान्तिर्देवी युज्यते विष्णुं जिष्णुं महाविष्णुं ब्रह्मविष्णुं महेश्वरम् अनेकरूपदैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम् अस्य श्रीविष्णोर्दिव्यसहस्रनाम स्तोत्रमहामन्त्रस्य श्रीवेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्टप्छन्दः श्रीमहाविष्णुपरमात्मा श्रीमन्नारायणो देवता अमृतांशोद्भवो भानुर्दिबीजम् देवकी नन्दनस्पष्टेति शक्तिः उद्भवक्षोभनो देव इति परमो मन्त्रः शङ्खबृन्नन्दकी चक्रीतिकीलकम् साक्षात्तन्वागदाधरैत्यस्त्रम् प्रधाङ्गपाणिरक्षोभ्यैति नेत्रम् त्रिसामासामगस्सामेति कवचम् आनन्दं परब्रह्मेति योनिः ऋतुसुदर्शनः इति दिग्बन्धः श्रीविश्वरूप इति ध्यानम् श्रीमहाविष्णुप्रीत्यते सहस्रनाम जपे विनियोगः क्षीरोदण्डप्रदेशे शुचिमणिगिरसैकते मौक्तिकानां मालाक्लप्तासनस्फटिकमणिनिभैर्बुद्धिकैर्मण्डिताङ्गः शुभ्रैरप्रैरवप्रैरुपरिविरतिदैर्मुक्तपीयूषवर्षैः आनन्दीरपुर्याचरणगदाचन्द्रपाणि मुकुन्दः भूभागवर्षणामितिगतसुन्दरचन्द्रसूर्यौतनेत्रे कर्णावासाशिरौद्गौ मुखमपि दहनमेषवासेयमब्धिः आत्मस्तं यस्य विश्वं शरणरगतो भुवनिगन्धर्वदैत्यैः चित्रं रम्यैरेकं त्रिभुवनमुख्यं विष्णुमीशं नमामि स्वान्नाथभगवते वासुदेवाय शान्ताकारं कुशलशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाकारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं देवश्यामं वीरकौसेयवासं वीरशान्तं कौस्तुभोद्भासिताङ्गं पुण्योपेतं पुण्डरीकायकाक्षं मुष्टिं समस्तभूतानाम् आदिभूताय मूर्तये अनेकरूपरूपाय विष्णवे सर्वविष्णवे सिंहासनोपरि चन्द्राननं चतुर्बाहुं श्रीवत्साङ्गितवक्षसं अमृतांशोद्भवो बीजं शक्तिर्देवकी नन्दनः त्रिसामाहृदयं तस्य शान्तिर्देवी युज्यते विष्णुं जिष्णुं महाविष्णुं ब्रह्मविष्णुं महेश्वरम् अनेकरूपदैत्यान्तं नमामि पुरुषोत्तमम् अस्य श्रीविष्णोर्दिव्यसहस्रनाम स्तोत्रमहामन्त्रस्य श्रीवेदव्यासो भगवान् ऋषिः अनुष्टप्छन्दः श्रीमहाविष्णुपरमात्मा श्रीमन्नारायणो देवता अमृतांशोद्भवो भानुर्दिबीजम् देवकी नन्दनस्पष्टेति शक्तिः उद्भवक्षोभनो देव इति परमो मन्त्रः शङ्खबृन्नन्दकी चक्रीतिकीलकम् साक्षात्तन्वागदाधरैत्यस्त्रम् प्रधाङ्गपाणिरक्षोभ्यैति नेत्रम् त्रिसामासामगस्सामेति कवचम् आनन्दं परब्रह्मेति योनिः ऋतुसुदर्शनः इति दिग्बन्धः श्रीविश्वरूप इति ध्यानम् श्रीमहाविष्णुप्रीत्यते सहस्रनाम जपे विनियोगः क्षीरोदण्डप्रदेशे शुचिमणिगिरसैकते मौक्तिकानां मालाक्लप्तासनस्फटिकमणिनिभैर्बुद्धिकैर्मण्डिताङ्गः शुभ्रैरप्रैरवप्रैरुपरिविरतिदैर्मुक्तपीयूषवर्षैः आनन्दीरपुर्याचरणगदाचन्द्रपाणि मुकुन्दः भूभागवर्षणामितिगतसुन्दरचन्द्रसूर्यौतनेत्रे कर्णावासाशिरौद्गौ मुखमपि दहनमेषवासेयमब्धिः आत्मस्तं यस्य विश्वं शरणरगतो भुवनिगन्धर्वदैत्यैः चित्रं रम्यैरेकं त्रिभुवनमुख्यं विष्णुमीशं नमामि स्वान्नाथभगवते वासुदेवाय शान्ताकारं कुशलशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाकारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिध्यानगम्यं
శ్రీశైలం భవభయహరం సర్వలోకైకనాథం వేదశ్యామం వేదకౌశేయవాసం శ్రీవత్సాంతం కౌస్తుభోద్భాసితాంగం పుణ్యోపేతం పుండరీకాయతాక్షం సమస్తభూతానాం ఆదిభూతాయ మూర్తయే అనేకరూపరూపాయ విష్ణవే సర్వవిష్ణవే సింహాసనోపరి చంద్రాననం చతుర్బాహుం శ్రీవత్సాంకితవక్షసం బీజం శక్తిర్దేవకి నందనః త్రిసామాహృదయం తస్య శాంతిర్దేవి నియుజ్యతే విష్ణుం జిష్ణుం మహావిష్ణుం బ్రహ్మవిష్ణుం మహేశ్వరం అనేకరూపదైత్యాంతం నమామి పురుషోత్తమం అస్య శ్రీ విష్ణోర్ దివ్య సహస్రనామ స్తోత్ర మహామంత్రస్య శ్రీ వేదవ్యాసో భగవాన్ అనుష్టందః శ్రీ మహావిష్ణు పరమాత్మా శ్రీమన్నారాయణో దేవత అమృతాంశోద్భవో భానురితి బీజం దేవకీ నందన స్పష్టేతి శక్తిః ఉద్భవక్షోభణో దేవ ఇతి పరమో మంత్రః శంఖబృందందకీ చక్రీతికీలకం శాఖడ్దండాగదాధర ఇత్యస్త్రం ప్రధాంగపాణిరక్షోభ్యైతి నేత్రం త్రిసామాసామగస్సామేతి కవచం ఆనందం పరబ్రహ్మేతి యోనిః ఋతుసుదర్శనకాయతి దిగ్బంధః శ్రీ విశ్వరూప ఇతి ధ్యానం శ్రీ మహావిష్ణు ప్రీత్యతే సహస్రనామ జపే వినియోగః క్షీరోదండప్రదేశే శుచిమణిగరసైకతే మౌక్తికానాం మాలాక్లప్తాసనస్ఫటికమణినిభైర్ముక్తికైర్మండితాంగః శుభ్రైరప్రైరదప్రైరుపరివిరతితైర్ముక్తపీయూషవర్షైः ఆనందీరపుర్యాచరణగదాచంద్రపాణి ముకుందః భూభాగవదర్శనామితిగచ్చంద్రసూర్యౌతనేత్రే